यार, सुबह सुबह मंगने आए तो नया नया बहाना लेके। अभी भी दुकान खोला नहीं, बोहनी हुआ नहीं, मंगने आ गए। चलो भागो यहाँ से। पता नहीं कहाँ कहाँ से आ जाते हैं। आओ दाऊ जी, आओ जी। नमस्कार। हाँ, नमस्ते, नमस्ते। बताओ, का देखाओं भैया? टाइल्स चाहिए रहिस गा। हाँ, ठीक है ना, कैसना चाहिए रहिस? काय, अब चार जगह में पता करे हंव इहाँ आसपास में, त नया दुकान खुले हे अभी, बढ़िया वाजिब रेट लगाथे कहिके सुने हंव। नहीं, त ये मामला में हमर दुकान सबसे बेस्ट है। आप मन ला प्रीमियम क्वालिटी के और सबसे टिकाऊ टाइल्स मिलही भैया, और सबसे सस्ता टाइल्स पूरा शहर भर में हमरे नहीं, नहीं, वो पता करे हंव मैं, हाँ। त देख ना बेटा। लइका ल दिखा थोड़ा, यही एक पसंद। ये जितना टाइल्स है ना, ये हा इटालियन लुक, वो मार्बल लुक देथे। ये हा हॉल और गैलरी के लिए एक नंबर। और ये 2 बाई 4 के हरे। और एकर बाद ना वो नैनो में भी हावे, और डबल कोटेड भी हावे। और इति ये रसोई के लिए है, और मन बाथरूम के लिए। अभी तक यार छेरछेरा हावे, छेरछेरा माहौल नजर नहीं आथे, कोनो छेरछेरा मांगे बर नहीं आए। ए लगथे ते मन मांगे बर आथे। अरे लइका हो, एती आओ, एती आओ। तुमन के छेरछेरा मांगत हो नहीं? हाँ। त हमर दुकान लग में कइसे नहीं मांगत हो जी? अरे वो सब पिटार देत रहिस हे, भीख मंगा, भीख मंगा कहिके, त इहू बड़े दुकान दिखत रहिस, त हमन सोचन नहीं दिही इहू दुकान में के नहीं मांगे। अरे सब दुकान में मांगे जाए करो भाई। और का है, दूसरा राज्य वाले मतलब पता नहीं है ना कि हमर त्योहार संस्कार है कहिके। हाँ, ठीक है। भीख मंगा, भीख मंगा घलो कहि देथे। हाँ, तो वैसने का है, मतलब नहीं पता तो का लेना देना है, ले रखो। और मस्त त्योहार मनाओ, हैं? हाँ। और सब दुकान में जाया करो। हाँ। बोलइया मन के का है, कुछ भी बोलत रहिथे। हाँ। ठीक बेटा? सब दुकान में जाबो, चलो, चलो, हाँ। पैसा, पैसा, पार्टी करेंगे। हाँ भाई। बढ़िया, बढ़िया भैया। सब बढ़िया? बढ़िया। का यार, ये लड़के लोग को भीख देख के काहे बार बार बुला रहे हो दुकान में? इनका आदत पड़ जाएगा ना, बहुत परेशान करेंगे रोज। अरे नहीं नहीं भैया, ये मन भिखमंगा नो है, वो मैं मतलब भीख नहीं दे हंव। आज ना छत्तीसगढ़ के एक तिहार है छेरछेरा। छेरछेरा मतलब? अरे हमर छत्तीसगढ़ के एक तिहार, अउ हमर यहाँ का एक परंपरा है कि जतना देबे ना उतने बाढ़थे कहिथे। तेकर सेती हमन दान दक्षिणा करथन, ताकि हमर घर में संपत्ति, सुख सुविधा बाढ़े कर। ये हमर छत्तीसगढ़ के संस्कृति तिहार है भैया। पता नहीं था यार। हाँ, ये मन भिखमंगा विखमंगा नो है गा। चल ठीक है। साल में एक बार आथे त देम का जाथे। काय दूसर राज्य वाले मन ल पता नहीं है कि हमर देश राष्ट्र के तिहार हरे करके। एकर सेती भिखमंगा विखमंगा बोलत रहिथे। पता चले कि मन। हाँ, हाँ। त देखो ना, आप मन टाइल्स पसंद करो ना। सबो जगह ये टाइल्स लगाना है। हाँ, आप भी बैठो ना भैया, बैठो ना। त अभी रेट उट ह कैसे टाइप के? आप मन ला ये टाइल्स के कैटलॉग देखो। और फिर बताओ कि किसना का चाहिए, ठीक है? ये आप मन के नवा घर के लिए। हाँ, और बढ़िया रही। और एमा रेट घलो लिखा है। अच्छा। हाँ। या, अतेक सस्ता? अरे तो भैया, सस्ता के मामला में ना, रेट के मामला में हमर दुकान से बढ़िया कोई दुकान नहीं मिला आप मन। ये हिसाब में तो मैं ह मोर यहाँ दीवाल मन में घलोक लगवा देथंव मोर घर के। अरे तो दीवाल में आप मन टाइल्स मत लगाओ भैया, ये अभी नवा वॉलपेपर आए है, एक नंबर, एला पानी डाल के धो भी सकते हो। अच्छा, हाँ। वो टाइल्स ना होता है? टाइल्स में भैया ये वॉलपेपर है, एकर अलग खूबसूरती दिखथे। अच्छा, इहू बेचथव मतलब इहाँ? हाँ, सब कुछ। हाँ, लगवा देबो उहू। अरे, इंटीरियर डिजाइन भी आप मन जैसे बोलू ना, वैसे इंटीरियर डिजाइन दे सकथन। पूरा मॉड्यूलर किचन, मॉड्यूलर लुक। टाइल्स के संग संग सबो काम होथे इहाँ पूरा घर वाला। A to Z, A to Z। चल, बढ़िया है। बताओ ना कि आप मन ला का चाहिए? ये किचन में दिखा दे। सागर, वो रसोई के दिखावे तो। अरे लड़को, आओ, आओ। अरे यार, पता नहीं था कि छेरछेरा है, इसमें दान वान करते हैं। माफ़ करना भाई, गलती हो गई, तुम लोग को बिना मतलब में चिल्ला दिया मैं। अगले साल भी आना है। हाँ। ठीक है।